साधू संत के। हॅलो। ह्याच्यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। आब कम से कम तमार सामू याडी 3 ते 4 वर्षानंतर आयो छू म। वय हमार घेवनेर कृपा श्रीचंद महाराज, हमारो सुधाकर भ्या, हमारो अविनाश राठोड कळगावकर, या आमंत्रित किदे। अन वन कवि को, क्या लेकर आया था बंदे, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया था बंदे, क्या लेकर जाएगा? करा हमारी याडी आज चलेगी। हाँ। वन कवि को, माइकेम बोल। हाँ, हाँ। मार सामू मत बोल। वाह, वाह। हाँ, बोल रे चाते कांग देख। हाँ। विजयाबाई धनसिंग, मोहन, हॅलो। तुळशीराम राठोड, ये हमार बापू सामूती भजन चालू वेर आंग 101 रुपया पारितोषिक, चालू विषय सुरुवात। वाह, वाह। अन मजा उ वेवाळा छ याडी। मुकाबला सेच कर रे ढेर। चकच कर रे। हा, हा, वाह, वाह। वन कवि को, नमन करू सेवालाल खोदो रे। वाह भाई वाह। भीमा धर्मनी के बाल थे। वाह, वाह, ओ। भीमा धर्मनी के बाल थे रे। हाँ। वो पृथ्वी के लाल थे। अरे भाई। पृथ्वी के लाल थे रे। हाओ। वनु आवाज लागत याडी। हा बा। ये कुकडी नाही की मी भडकाऊ करत। कुकडी बरकावतो को ते मालम छे। वसो बरकाणो कोनी। चाले दे महाराज भजन। म वरार रो कोनी केरी। हा, वरार मत, भजन। मार घेऊन यायचं। वाह। वन भेन दे मेलो छू म। हा, हा। हा। देख नी कवडा टिको लगा मेलो साळो कदर। वाह। मार भेनोई छू। टिको लगायच महाराज, वन वो कोनी लगा मेलो। तू ढेर टिको मिको लगान छी, हम दाढी मुच्या कडाया कोनी। हा, हा। येन मर्दानी मुच्या कच। वाह। कारण? हा। मन काही बोलो कोनी बिचारो। साधू संत के। वाह। आपुल्या हिता ऐसे जागविता, धने माता पिता तयाच्या। वाह। कुळी कन्या पुत्र होती सात्विक। तयाक हरिख वाटे देवा। भागवत गीता करती श्रवण। हा, हा। अखंड चिंतन विठोबाचे। वाह भाई वाह। तुका म्हणे मज घडो त्याची सेवा। हा। तरी माझ्या दैवा पार नाही। वाह भाई वाह। आजी मारी याडी चलेगी। हा। ई होटो मळेवाळा छेनी। वाह भाई वाह। कारण सुंदर मार भेनोई कार्यक्रम किदो डॉक्टर साहेब। हा। कारण वो कबीर को। वाह। दूध में कोयला डाले तो यारो। हा, हा। उजला कासे होता। वाह भाई वाह। अब म ढेर काळो छी या। हा वा। अब दूधेन वो कोलिया नाक द। हाव। धोळो वेईनी। वेईनी, वेईनी। वर कलर वसोज रच। हाव। कारण मार याडीर गण र। हा। वो गळे सारू तेरवी छ। वाह भाई वाह। गाया तो छपर का घास खाती रे। हा? दूध क्यों सफेद आता। वाह भाई वाह। गावडी भिया चारो हारो। हारो खायद। हाव। धोळो खायद। हा। तरी दूध धोळो हावच। हावच, हावच। भरोसा मावली। वा भिगरी। दोना तो हात मारू बाबेरी मावे। वा मिठू। सुधाकर भाऊ जाधव, आता हमेन आमंत्रित करेवाळो हमर अविनाश राठोड कळगाव। हमारो सुधाकर भाऊ येंद्रू सामुती 51 51 रुपयार पारितोषिक। चालू विषय सुरुवात। आजोनी वीणावाली माऊली। जलम दे धणी दुनिया वधाई रे। 9 महिना गाठाडी वगाई। वाढोलक्या। ए भरोसा मावा। अरे हमार गरज सारे हो। ए वीणावाली माऊली, वाढोलक्या वा। करू अरदास ईश्वर सिंगेला रे हो रे। बापेरी मावा। आजो, आजो, आजो पोराती रे हो रे। भजन केनी जमेनी। वा। या, हा। म तमार बेटा छू। हा। भजन खाली भिक्या ना आवच। वा, वा, वा। येन भजन आवच के? आय निवान। येन? वहानो डीजे आज बिचारो। 4 वर्ष वेगे। हा वा। डॉक्टर भेनोय। ई पूरो इलाका घुमा मेलो छू मको म। केर भरोसे? वा। खाली मार अविनाशेर भरोसे। ई मोटपण मारछे। ई किंमत वरच। वा, वा, वा। अन मस्त र। हा, हा। अन आचो रेन जो। वा, वा, मस्तच छव महाराज, तूच मस्त र। वा। करू छू। हा, हा, वा। नी रे। हा, वा। तू मन फोनेम काढो कीची। तोन काही कोनी को महाराज, विचूर किडा हात मत घाल। तू मन काळो कीची। हा, काळो छेनी, काय गोरो छी तू? तोन भेन देना को करन म फसगो। हा, हा, तार भेन तार सरीक भी, हा। करत? हा। नमन करू गणपती तोना, सुरुवात करू नाम लेताणी भजने नाम। हा। नामेती करू। वा, वा, वा। मंगलमय गणराज गणपती दोनों याडी बाप शनिवार लगाय बलावो गणपती नाम। नी रे। हा। गणपतीन बलाय कोनी? हा, हा। वन भजन कच मको। हा बा। मूळ पाया ऊच। हा। वो थेती बलावू रा तोला। वो थेती बलावू तू। साधू संत हाक मारे तार नामेर दुधे धार काढे। नाने मोठे बलावा तोला। नाने मोठे बलावा। वा मिठू। कोई भिका तोन हाक मारे। गाडी चलायेवाळेन। गाडी चलायेवाळेन। वा रे वा। तोन तार जील करी पिसा दच। हाव। देख नी जील। वा। भिक्या केनी लेन हिंडी। हा। वा, वा। भेनोई, तोन जमेनी। तोन भेन देन फसगो रे, येनन तोन काई करू माव। हा, झल्ले जो होटो। होटो झल्ले जो महाराज। साधु संत ध्यान करा तो ना तार बिना हालो कोनी पाना। वा। करोच लागच भजनेन रे। सोपा छेनी भजन। हा? कवी लोभा करच तो। पाची तत्व मागे ते जना याडी बाप मळे कोनी तोना। ज्ञानेश्वर महाराज ध्यान करा पाहिजे। वा, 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 वा। मुकाबला करा आपण सारा। हा, वोर ध्यान तार सामू छ महाराज। मोकाट बोलेर छे। वा, वा, वा। आणि वोनी मालम छ। हा, वा, हा, वा। वो मोकाट बोले, मन गॅरंटी छ। हा, हा। बाकी महाराजन काही बोलिये। वा, वा, वा। भिकू महाराज बोले पण छे। हा, हा। पण मन मोकाट बोलेनी। वा, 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 वा। ज्ञानेती बोल। हा। ज्ञान होता ज्ञान। वा, वा, वा। हा। हा। लेन कासरा चला रो गाडी ना, गाडी ना। लेन कासरा चला रो गाडी। आप तेज वायु पूर्ती हु गमागे जनाज वदन, याडी बाप मळे कोनी गणपतीना। अन तू कुणसे गणेन बलारो छी? हा। हा? वा। याडी बापेर वायाम गणपती र कोनी। हा। अन महादेवेर वायाम गणपती र। रनी महाराज। आते ती भजन सुरुवात कर। हा, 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 हा। बरोबर छ? हा वा। हा। हा। बलावा भिकावो गणेलो, गणेला। झिलकरी आचे बोरेस करन। श्रीचंद महाराज 51 रुपया दिनो हमेना। वा भाई वा हो। तोन मोठा पण आवाज घ्या नी रे। हा, हा, वा, वा, वा। ए टकल्या। हा, हा। डाय मारन हिंडू। हा, हा। वा। तोन काय मालम महाराज? म तो रोजच पिसा कमारो छी। हा वा। दाढी मुछे कडा तू आईन काय? हा, हा। पिसाच मळे कोनी तोन। येन मर्द कच मको। हा वा। जे मुछे तावलेन हिंडच। हा वा। वन मर्द कच। हा वा। 51 रुपया दिनो मार श्रीचंद भेनो हमेना। हा। ज्ञानू हानू करा रे भजन। भेनोई। हा। तू मन ओळखोच कोनची आजी यार? हा, भेनोई सामूच कद घडी घडी पडरो छी महाराज, खेचले जाय तोन ववडी। कशान खेचे रे? खेचे म्हणू। हा। मार अविनाश, मार सुधाकर भिया छ। वो कशान कुट खाय तार सर महाराज? आर कोई कुटेल रे, उमरी तालुका मारोच छे। हा, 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 हा। हा, श्रीचंद महाराज, हा, ईश्वर नगर। येंदू सामुती 101 रुपयार पारितोषिक। भजन आचो चालू केन चालू विषय सुरुवात करा ना। हा। पाच तत्व लावे कोनी तोन अंजना कळो कोनी भजन। अन आप सामने भजन। वा। हा। हा। पिक्चरेम गुंडा भारी मस्ती कर बडा भिया। हा, अंगाडी, अंगाडी, हा। हा, आंगडे भारी मस्त कर गुंडा साळ्या कतेर। हा, वो मायरच गुंडा तू दिकारोच। म गुंडा छे। हा, काय? म तो हिरो छु। हा। हा। ई एवढी भारी मस्ती कररोच गजी। हा वा। देखानी पचा। ऊ ढेर मिठो बोलन चल गो। हा। पण माईन माईन कोंबा मारो तमेन कळो काई? विश्वनाथ मुनीराम जाधव, विश्वनाथ। हा, विश्वनाथ मुनीराम जाधव, ईश्वरनगर, 101 रुपयार पारितोषिक। चालू विषय सुरुवात। मिठो बोलन माईन माईन मारीच काई तू? वा, वा। देख, मारी याडी ओळख लीधी। हा। हा? कवी भिका बोलावाचा तो न हो, हरी। कवी भिका बोलावाचा तो। असो झडपी। महाराज तू, हा। येन आवाज लागत। हावा। वोनु पुंगी गच। हावा। महाराजेर पुंगी खूप मोठ छ। बोलो मत भियाव। हम काई लय भानगड कररे कोनी, तम बोलो मत। हा, हा। का केरो छु म? वा। साधू संत के। हा। ह्याच दही, ह्याच सोहळा। वा, वा। पहाव त्रिमुखी ढोळा। वा भाई वा। आज हमारी याडी हमेन दकावाळ छे। हा, हा। आज आपणे कधी स्वर्गवास वेगी। हा वा। डबल मळेवाळा छेनी। शाबास। आपण कोटी रुपया तेरवी करे याडी। हा, हा। हमारी याडी मळेवाळा छेनी। वा रे भाई वा। करा ना। हा। ये वीरा रे भना बाला एरमा आई के दूजू। हाय। ये घोडी ती बाटी खालू जू वीराणिया। वा भाई वा। ये पोळी खालू जू के दूजू रे रा। ये घोडी ती बाटी खालू जू वीर, पोळी ती खादी के दूजू रे। ये वीरा रे भना बाला एरमा। आओ, वीरा रे बना बलार आई के दूजू। वा, वा, वा। खोडी ती बाटी खालू चू विरणिया। हा, पोळी बाटी खादी के दूचू। पोळी बाटी खादी के दूचू। वा, वा, हा। वो भेनेर मायरोच। हा, हा। बाकी तो मुकाबला करिया आपण। हा, वनी। पण मुकाबला तत्वेर। हा, हा, हा। मोकाट कोनी, तारो घरा असो, तारो दारा असो, भिकू महाराज कन ई वात छे बापू। वा, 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 वा। ज्ञानेती। ज्ञानेती, ज्ञानेती। पण भेन की, हा। वीरा रे भना बला ए, खोडी ती बाटी खालू तू, पोळी खादी के ए भेन आई लाडली आई के दूजू। ए काळो जाया पिलू जू वीरळिया। अरे भाई। दूधे वाळो ओ पिलू के दूजू रे राम। घोडी ती बाटी खालू जू वीरळिया, पोळी खादी के दूजू। आ, वीरा रे भला भला एरमा आई के दूजू। हा, हा, हा। ओन कच भेन। वा, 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 वा। भेरोई? हा। तोन जरी मार भेन दे मेलो व्यू। हा वा। ओन प्रेम कच। वा भाई वा। सेती मोटो प्रेम हेतो। हा, हा, भेनेर छ। भाई रोव एक बार। हा, हा। भेन रोव सण तेवार। वा, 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 वा। आजी की, हा। ये वीरा रे। वार होल क्या? ए माने भी आई के दूजू। भाई वाह। बाबा। काळो छाया पिलू जू वीराणिया। दूधे वाळो ओ पिलू के दूजू रे राणिया रे। थोडी ती बाटी खालू वीराणिया, पोळी खादी के दूजू रे। वा रे मिठू, काई खादेर तम? हा, हा, हा। वन भगवानेर देणगी किस भी नहीं। वा, वा, वा। ई केनी भलती मळेनी। हा, हा। हमारो न्यान सर भेनो एकच। वा, वा, वा। जिसको रखे राम, उसको मारे ना कोई। आ? जिस पर दुनिया बाल बिंका न होय। हाँ, जिसको राखे राम उसको मारे ना कोई, उस पर सारी दुनिया टेढ़ी तो बाल न बिंगा होय। दुनिया कतरी उलटी वेद रे। हावा, हावा। किसना भेनोय? हावा। हा, मस्त रे। हावा। हा, तू वचका कररो तो ढेर हेट। हावा, हावा। हा, थांब, थांब, जरा थांब। हा, हा। परभाती देख्या। परभाती कोनी? हा। आवाज कळत नाही। वा, वा। परभाती कशी काय? फुकट पिसा लिदोच काय तू? हा। लोक पिसा दिनेच आज मोजन। हावनी। करार भिया रे बना बलायेर माई गेलो। थोडी ती बाटी खालो विराळिया, पोळी खाली गेलो। धरमे। ई बारी भेला बलावता तोरा, बलावता तोरा। बंद कर रे। उ किमिया लाग। हा बा। याण्या। हा, हा। देख महाराज। हनु हा। काय? वा, वा। ओन आवाज लागत, ताल, सोर। सारी वातेर निमित्त लागत। वा भाई वा। आजी भेन की। हा। बला। रे बेटिया। वा भाई वा। मत टाळो खायचा तारी भेने दिया। अरे भाई। या रे बना बलायेर माई के दुआ। ए थोडी ती बाटी खालू तू विराळिया, पोळी खाली के बना बलायेर। माई के दू। ए भिया, तू मार वीरा छी रे। छी रे। जेन कृष्ण भगवान हाक मारो। वा, वा। जना आंगळी कटाई चक्रेती। आवा। सोतार भेन कामी कोनी पडी। पडी कोनी। जेर नाम तो ध्रुपदा। वा, वा। वो कामी पडी। पडी। जनाती नातोच मारी याडियो। म तमारो बेटा छु। हा, हा, हा। जेन भाई आणि भेनेर नातो कळतो बी। वा, वा, वा। ऊच घर छ। हा। करान। वा। भिकिया काळो छ, न कराळो छ। आहा। भला मा काळो छ, न कराळो छ। भला मा काळो छ, उचळे वाळो छ। भला मा काळो छ, न कराळो छ हो। हनू गर्मी फुटू हनू। फुकेर की काय सही लोकुर। वा। भला मा काळो छ। न कराळो छ। भिकिया काळो छ। न कराळो छ। ये वा। कथा उचळी आहे। वा, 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 वा। अब तो रात भरेम कळिये। कळिये, हा? नी रे। वा, वा, वा। उठो बोलन माईन कोंबा मारीच के। हा, वा। हानु गर्मी फुटणू, लोकुर पिसा हरामेर छे। हा, हा। झाडे बार कोण लागे होंदे। हा, वा, तम खपच घाम गाळ रेचो। वा। वा, घाम गाळ रेचो, करंट तू फुकट आहेस रेचो। हा, वा, वा। हा, कोण फुकट आहेस काय मग? हा। बोला। हॅलो। हा, हा, चालेल। हे काय हो? आप धास महाराज चारी। बरं ना? हा। भला मा काळो छ। ए, मारे लारा दीठ बीरा बोला छेनी मालक। हा। हा। हानु करंट लागच। वा, वा, वा। याण्या। हा, हा। पण मोकळोच करीव। हा, वा, वा। वाटेती तोन जाय द कोनी मारा सुदोर। ई काय? हा। हा, ई काय डॉक्टरचं काय? डॉक्टर तोन सुंपाडे इंजेक्शन दे दिए तो उठे द कोनी। एमडी घर बेटच मको। हा वा। सांभळ तू। हा वा। एमडी घर बेटरच। हा। ई कंपाऊंडर झोपटी लन हिंडे वाळो। वा, वा। ऊच बीमारी आचो करच महाराज। काई करेनी। अरे, तात्पुरता इंजेक्शन देत नाही तो ताव दबा दचू। हानु गर्मी चुवणो मको। हाव। लोकूर पिसा काई फुकटेर छ काई? हा, हा, खूपच अनमोल आहे। भिकिया काळो छ, भिकिया काळो छ। लफडावाळा। ए, अनुभवेरी वात भाड़ा, छेनी तारे साथ। ए, बोल भाई, बोला। गेल पाडेवाळो छ, अनु। अनुभव आले अंगा, वा। तोची जगाले सांगा। हा वा। वोन परमाण लागे। वा, वा, वा। वोन वो भजन कर। हा वनी। येर भजन काय? हा, हा। वा, वा। बाबा, तार नाम काय छ? युट्यूब कतेर छी? या पण सुखदेव का करছে का? वा। बजेटीती बोल। हा, तार बजेटीती बोल बापू। म जावनी केरी भानगडे। हा, हा, पण जाय शिवाय रेस नी। का केरो छु म? हाव। कारण ई जीवन खरा हाव। अनमोल छ। हा। करा ना? वा। गाडी अनमोलेर छ, मिठो सेन बोलेर छ, गाडी अनमोलेर छ। हा। हा। गाडी अनमोलेर छ, मिठो सेन बोलेर छ। हा, हा, हा। गाडी अनमोलेर। मिठो सेन बोलेर छ रे। हा। गाडी अनमोलेर छ। हा, हा। मिठो सेन बोलेर छ। वा, वा, वा। देशने गाडी छ रे। हा, हा। मस्त रे बडा। वा, वा। हा, नी। हा। वा। बडा लोक वावरे। हा। अन मार खादे कोनी कीची। हा, वा। अन माईन माईन मारीच गे। वा, वा, वा। वा रे डॉक्टर। हा, हा। करण? हा। हा, हा, हा। वा, वा, वा। हा, ओवडी काय मत कर तू। हा, हा। गुंडा कतराई मस्ती करे दा। हा। ई भिक्यान मालम छ। हा। गुंडान कु मारे छ कोण। वा, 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 वा। आप ध्यान रखा। हा, हा। भजन काई को? काई को? छोरी वावाळ छ, याडी कुमार छ, छोरी वावाळ छ, धर्मेती धणी फरार छ रे। ए, बोल, बोला। ए, याडी कुमार छ, छोरी वावाळ छ, धर्मेती धणी फरार छ रे। हा। वा मिठू। हा। याडी कुमार। वा, वा। छोरी वावाळ छ। धणी जन्मेती फरार छ। करा ना? हा। याडी कुमार छ, छोरी वावाळ छ, जन्मेती धणी फरार छ रे। याडी कुमार छ, छोरी वावाळ छ, जन्मेती धणी फरार छ रे। हा। म्हणजे वर केणो काई? हा वा। म्हणजे महाराज दारू पिन बोल रोज बा। हा, हा, हा। देखनी वर शेला मुंडे। हा वा। वा, वा। चुतिया कशाने बनायचे हमेन साधुक तू शिकाय। हा। हाव केनार नाही तू। बोल नी महाराज। तू वर सामू मत जो, भजन बोल। हा। जो दारू नाही पेला, हा। त्याचा जन्मच वाया गेला भाऊ। हा, हा, सेन दारू पराप तू। वा। कवी के मेलोच, कवी तुकाराम महाराज। हा, वा, वा। आणि ही मुंडो दाबीची तीकना। हा, वा। तू चक लोकून भुंजायस। हा, वा, वा। तोन भिक्या भुंजेनी। हा। याडी कुमार छ, छोरी वावाळ छ, जन्मेती धणी फरार छ रे। हा। येर म दारू पीन तू ठीक छ। हा वा। अब से मार याडी बाप छ। हा, हा, हा। पण तारच भी आहे माई। पण दारू कोण को, तार घरनीच बा सारी जोना। दारू कोण? वा, वा। कसं वाटतं? हा, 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 वा, वा, वा। का केरो छु म? गरमी। हा, हा। गरमी का फुटस बापू? हा वा। लोकर पिसा फुकटेर छे। हा, हा। हा, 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 हा। बोल दिने। वा, वा, वा। दो मन पिसा। असो झडपणो असेऊन। हा, हा। वाटेती झडपे सवार आत्मा। करा ना। हा। याडी कुमार छ, छोरी वावाळ छ। ओ छोरीना 21 छोरा। ऊ कधी फरी गोरी फेरा। बंद कर रे। हा, हा। ये मुकाबला करू बापू मग। हावा, हावा। तारो घर असो न तारो दार असो, मन आयेनी। आयेनी। मन बोलाव मत बोलाव। महाराज शास्त्रेती बोलेवाळ छ। ज्ञानेती बोल। हा, हा। वो छोरीन 21 छोरा। हा। पण धडीलार फरी कोनी फेरा। हा वा। येर उतर येन कळणो। वा, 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 वा। इतो येर पिसा, मार पिसा येन दे दो। वर पिसा मन दे दो। हा। हा। ये मुकाबला। वा, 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 वा। ई भीक यारो करार छ। वा भाई। ई मुकाबला करू छु। वा, वा, वा। अरे, तू मार मन देखन मुंडो दाबी छी। हा बा। तू कतराक साजूक छी मन मालम छ। तारा टाइम हेगो तारो। हा बा, तारा टाइम हेगो महाराज, घंटी बजा। हा? हा, गर्मी लुला। हा बा। आजो री दयाळू भजने।